हेलो जोहार जयसु। मोर लगो और आज का ब्लॉग बहुत मस्ती भरल होगी और तोहर मन के बहुत पसंद आवे कि आज मोय जावत हो तो मन कर घर कर न्योता ढोके के लिए मतलब कि रिसेप्शन जावत हो। और आज का ब्लॉग बहुत मस्ती भरी होगी। आज का डांस जो वीडियो में भेजूँ उसको के लाइक करा और कमेंट करा कि तोहर मन के कैसे लगलक। ओके, और जेकर तोहरे मन मोर पहला वीडियो नहीं देखला शादी वाला तो ओके चैनल में जा कर के देखवा और पूरा आनंद मचावा और तब जाके ई ब्लॉग देखा और तोहरे मन का पूरा पूरा ब्लॉग समझ आ गया। तो हमें मन जात ही फिर छोटा मन के घर जो है कि लंबा पेट में तो हमें निकला थी। तो हमें मन के पैर धो थे। धन्यवाद। जाती है ऊपर और देखा थे। हाँ जी, लाइव है, लाइव ना ना ब्लॉग है, ब्लॉग साडा। तो हमें जाते हैं ऊपर और देखा देख ब्लॉग कैसे और देखो ब्लॉग के और देखो हमें मिला थी दोस्त बन के, फिर से दोस्त बन के मिले थे संजय भैया, अली, सिमरन, ए उमर अली कुलगल, अरे हेलो फ्रेंड्स, मैंने हो जाते। कुछ बोलो यार, बोलो भैया, अभी रुकना भैया, बोलो ना, बोलो ना, कुछ तो बोलो। अभी तो आए हैं। अच्छा, बाकी राज भैया, मोहन भैया, अच्छा। कल का ब्लॉग में पूरा मस्त कर दिए थे बात के सादरी में, है ना। मिले थी अपन एक अपन जैसे नहीं एक छोटा यूट्यूबर से, छोटा नहीं पर एक नाम है कि विक्टर जैकब, और एक मैं चैनल का लिंक और Instagram link description में दे दूँ, ओके फॉलो करा और सब्सक्राइब करा। जेनिफर दीदी के thank you, thank you. तो इके फॉलो करा इंस्टाग्राम में, तो इकर लिंक हमें इस यूट्यूब का डिस्क्रिप्शन में डाल, फॉलो कर दे, ठीक है। तो हमारे भाई मन Sandy Sandy breakfast कर रहे थे। कैसे लगा तोर के ब्रेकफास्ट? बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया, मस्त मस्त। और तो के ब्रेकफास्ट कैसे लगा थे? कुछ तो बोल दो। मस्त। मिल लगी थी अमृत बरला दादा से और एक बहन और नाम तो। ईमन फगवाड़ा से आए हैं बहुत दूर से। मन के कैसे लगा थे आज? तो आगे कर ब्लॉग में मज़ा उठावा, तोहर मन डांस करवा, मैं वीडियो में बनाऊँ, ठीक है। तोर इंस्टाग्राम आईडी अमृत और तोर इंस्टाग्राम आईडी तो एक फॉलो कर रहा। यूट्यूब डिस्क्रिप्शन में मोए एक दादा कर लिंक डालूँ, फॉलो कर ले। यहाँ चुमान मिठाई हैं और वहाँ जा रहे हैं हम लोग, देखेंगे इधर, ठीक है। ये फोन उधर ले जाओ यार। नाना तू सिंगर किन में सुगर किन में यो भीतर देना एक किरदो। जाके सोए मन से और देखा देखी कौन रैंडमली यहाँ देखे सोए मन खाना खाते, बहुत टेस्टी टेस्टी खाना तो चलो मिलती। ये देखा मोरे यार विकास क्रिकेटर कैसन, ये देखा राज टोपलू फुटबॉलर कैसन, बढ़िया हो। कैसन लगा थे? कैसे लगा थे? यहाँ देखा सैंडी ब्रो, छोटका ब्रो, यहाँ देखा अमन भैया जो पिछला ब्लॉग में बहुत सही सादरी बोलत। यहाँ देखा सेलेस्टीना गुड़िया जो कल कर ब्लॉग में बहुत बिजी रहे और आई जाए है और थोड़ा बिजी थी आज छोटका डांसर। तो ये हमारे छोटका डांसर टिकटॉक स्टार है बेकर इंस्टा आईडी बताओ। और मेरा राज टोपनो, इनोसेंट सुशील, सैंडी सोरेंग, अमन तिर्की, भैया। तो ये मन कर इंस्टा आईडी के मैं यूट्यूब का डिस्क्रिप्शन में डालूँ, ई मन कर फॉलो करा। तो कल शादी रहे और आज हमें रिसेप्शन पार्टी में आई, और तोहरे मन के आज कैसा लगा थे? हमके आज मुरुक बेस लागो थे क्योंकि भात मुरुक बेस है, खाए में मजा लागो थे। तोहरे खाए का है होल लिंक नहीं दो हमें, डाउनलोड कर ले बस। ठीक है, यहाँ कर तो डीजे मुरुक बजला। थोड़ा थोड़ा नागपुरी का कमी है लेकिन हमें कारो थी जैसन तैसन करके। अब और तो कोई बोल नहीं, मुझे कुछ बोल खाना खाने में लगा है। तो कुछ कहा सैंडी ब्रो? हाँ, मुझे तो खाना खाए से फुर्सत नहीं मिलत है। मैं तो खाना खाए भी सही बोलूं। ओ एटीट्यूड। तोरे मोर कैसे रहा? ठीक है। हाँ मैं तो हमेशा ही बेस रहा हूँ। तोरे मन बतावा? हमें मन भी ठीक है। एंजॉय करो थी और लिंक भेज दे, वो एंजॉय कर लेगा। हाँ डांस डूंस कर ले। नहीं डांस एखन खाना खाए के बाद होई। तोरे देखबा आगे वीडियो में कि कैसे हमें नाचीला, इसे डिगी डिगी के नाचीला हमें मन। So keep watching, so keep watching Ernest Kubla, subscribe him, subscribe his channel. Thank you दोस्त मन। तो अभी हमें मिलक ईमन से और बहुत अच्छा लगलक कि ईमन ने बहुत अच्छी तरह से सजेशन देलक हम लोग के वीडियो कैसन लगल। आज कर रिसेप्शन पार्टी ईमन के बहुत पसंद लगलक। हम मिलत थी आगे जाके। और छोड़ा छोड़ी मन से जो यहाँ बैठे और कुछ न कुछ। तो हमें मिला थे एक छोड़ा कर जो दो छोड़ी मन के साथ बैठे ये के सिमरन, एक है आनंद सोरेंग और एक है सेलिना गुड़िया। तो हमें सबसे पहले पूछे थी सिमरन से कि तो के कैसे लगते थे और तो के मुर्ग बेस लागते और तो के शायद ही गूंगी है के क्या गूंगी? ठीक है यही डाल देना, कोई बात नहीं, चलेगा। तो आनंद सोरेन तौर से एक बहुत जरूरी बात कहे के कि आजकल तो के डांस में कैसे लगलक? बहुत बेस लगलक, सुंदर सुंदर छोड़िया माँ डांस करते, हाँ डांस करते रहे मुरसान और बहुत बेस लगलक। और साथ मैसेज देख है कैसे कपड़े ना बहुत सुंदर सुंदर छोड़ी मन अलग शादी में और संग डांस करलक, बहुत मजा अलग सुंदर सुंदर। हाँ एक तो रानी यही तो गुंगी है के तो सारी सुंदर सुंदर छोड़ी मन। तो तोहर से मिलके मेरे को बहुत अच्छा लगलक और मोर ब्लॉग में तोहरे मन दूसरी बार आए थे। तो तोर इंस्टाग्राम आईडी नखे तोर और अनूप सर और तोर गुंगी जन है के रे, ओ गुंगी जन है के रे, हाँ गुंगी जन है के रे आईडी गुंगी है के। पर कोई बात नहीं के मौके तो पता है कि एक ईमन कर इंस्टाग्राम आईडी और मोई यूट्यूब डिस्क्रिप्शन में ईमन कर आईडी डालमू और ओके फॉलो करो। Thank you. जय। तो हमें मिले थे सेलेस्टिना गुड़िया से और पूछे थे कुछ कुछ सवाल। देखो ये मर आयो और बड़ी मम्मी और चाची। सोबे मन से मैं पूछे चाहता हूँ कि तोहर मन आज का रिसेप्शन पार्टी कैसा लगलक? पहले तो ही बताओ। बहुत बेस्ट लगलक यहाँ आए के। और तोहर के खाए पिए भी बेस्ट है लगलक। और प्रोग्राम कैसा रहे? प्रोग्राम भी बढ़िया रहे। और सब चाची बहुत बढ़िया लगा, बहुत एंजॉय कर ली, नाची देखी, बहुत बढ़िया लगा। पानी नहीं बैठाला। तो ईमन कर शिकायत है कि ईमन कर हाड़ी नहीं मिल रहा। तो थी एक और प्यारी दीदी से। तो दीदी कैसे नहीं? ऐसा बहुत मजा आवा थे, हमें सब यहाँ बैठी मस्ती मन करा थे, सब फ्रेंड्स बना थे। अच्छा और डांस कर ले? अच्छा तो हाँ। और ये साइड में बैठे हैं कि दोस्त है जॉय कुकुर से आए हैं। अच्छा है मतलब रिसेप्शन। तो मजा उठावा रिसेप्शन पार्टी कर। अरे हो ठीक है, बाय बाय बाय। Bye. हमें के लगत है कि डीजे पूरा प्रॉब्लम है के टेक्निकल प्रॉब्लम है के, और यहाँ देखा रौरेमन सारे सबे मन नाराज है के, पर सारे सोवे मन हंसद है पता नहीं क्यों। अरे चलावा रे अरे बड़ी मम्मी को पूछना क्या हुआ, आप कुछ बताएं। आप कुछ बताओ कैसा लग रहा है आपको, डीजे नहीं बजा जा रहा है? आप भी बताना चाहोगे डीजे नहीं बजा रहा, बहुत अच्छा लग रहा है। मेरे मम्मी से ले रहे, मेरे मम्मी से। आपको कैसा लग रहा है कि डीजे बंद हो चुका है? मतलब मुरु खीस लागत है। अच्छा। नाचे नहीं देता है मन के का उधर उधर। हां मोके मुरु खीस लागत है, नाचे देवा डीजे नहीं बाजते होने खीस नहीं लागे। हां डीजे मन कहा था कि कोई प्रॉब्लम है कि डीजे में साड़ी भी नहीं बैठा, साड़ी भी नहीं देता है। इसने कहा लेके नाचो नहीं, साड़ी बेस लागे। हां इनको पीटी होने बेस लगता कि नहीं? मन के देखो था बिना ये ले अबे लाइट चला गया था। चलो कोई बात नहीं, लाइट बेस लागे। हां एखन नाचो एखन बेस लागे। डीजे बजला और अभी गौरव सबे नाचबा। हमें मन रवाना हो गई और हमें रिसेप्शन पार्टी ओवर होके रवाना हो गई और हमें जाते घर। तो मोर ब्लॉग के जब अपलोड हो जाए वीडियो पूरा पूरा देखूँगा और लेगा। ओके, बाय बाय।